क्यों नहीं जाणती? सब जाणू सूं। मन्ने बेरा सै थम के चीज सो, किस तरह लोगां ने डरा धमका के उनकी कमाई खाए जाओ सो। उस जिसे माणस ते बैर बांधण खातर घरे ब्योंत भी होणा चाहिए अर पाछे ते पावर, समझी? हाँ जी, सारा खेल पैसे पावर का तो है। गुंजन नाम मेरा। अर इस गाम का बहुत ही शरीफ अर इज्जतदार आदमी, जो आज तेरे कारण जेल में है। मैं उसे शरीफ आदमी की घरआली सूं। अर आदेश तेरे साइन कित हैं? भाभी, मेरा साइन ते के फर्क पड़े है? मेरा साइन मिला के तो पांच साइन तो हुए हैं। अर अगर मेरा एकला का साइन करया ते काम होता हो तो ले मैं मेरे साइन इब कर दूं। दुनिया का भारा ही कोनी नी, बेरा कोनी के आग लाग रही सै। राम राम जपना अर पराया माल अपना। हाय धन, हाय धन हो रही है। बेरा नी इस गाम का के होगा, इस बोरा ने लोगां के नाक में दम कर राख्या है, यो के किसे ने जीण देवेगा? माँ, के हो गया? किस तरह बड़बड़ान लाग रही है? ए बेटी, के बताऊं, कलयुग जमा अंत पा लिया। लोग अपनी मर्जी ते सांस भी ना ले सकते, ना पैसा कमा सकते, ना मन मर्जी का खा सकते, ना मन मर्जी का पहर सकते। तो माँ, बात क्या हुई है? बात तो बता। ए, वो बोरा कोनी डिफाल्टर? हाँ, इब के कर दिया उसने? ए, यो अपना पड़ोसी नहीं है तेरे ताऊ रामफल, इसने बोरा की जमीन ठेके ले राखी थी। सारी साल मेहनत करी तेरे ताऊ ने, बूढ़ा आदमी लागे रहा दिन रात, और इब सारे पीसे वो बोरा ले गया, एक अठन्नी भी ना दी। या के बात हुई माँ, इस बोरा ने कोई किमे कहणिया कोनी के? और ताऊ रामफल तो भी बहुत गरीब आदमी है, इस बात की तो सरपंच आगे शिकायत करनी चाहिए। ए, उस कमीण आगे कौन सरपंच है? थोड़े दिन पाछे सरपंची का इलेक्शन होना सै, जो पाछे सरपंच बन रहा, वो भी उस बोरा का ही चमचा सै। माए, इस गांव की कहानी कुछ पुरानी फिल्मां बरगी नहीं है? किम्मे कह ले बेटी, मन्ने तो 40 साल हो गए ये सब देखते देखते। माँ, इस बोरे की कोई पुलिस में रिपोर्ट ना करदा के? ए बेटी, सब डरे उसते, उसकी ऊपर तक पहुंच सै। पुलिस, मंत्री संतरी सब उसकी मुट्ठी में सै। इसा उसका बाप था और इसा यो बोरा जाम गया। इब तो इस गांव का राम रुखाला सै। हद है माँ, किसे ने तो इसके अत्याचार के खिलाफ आवाज उठानी चाहिए। ए छोड़ तू, आपां ने तो टेम काटना सै, किमे कट गया, किमे और काट लेंगे। तू न्यू कर, मेरे खातर एक चाय घूंट बना दे, माथा दुखण लग गया मेरा तो। बनाऊं माँ। न्यू कद तक चलेगा इस गांव में इसका अत्याचार? इसा मंत्री जी, इब के दारू के सारे ठेके मन्ने मिलने चाहिए, पैसे चाहे कितने लाग जाओ। हाँ, हाँ, एक बोरी आप धोरै पहुंच जाएगी, आप चिंता ना करो, बस मेरा यो काम बनवा दो। ठीक है मंत्री जी, ठीक है। संदीप, यार मैं बुरा आदमी थोड़े हूँ, ये तो लोग मन्ने समझ ना पाते, ज्यादा गलत समझ ज्या। हाँ बोरा जी, ठीक कहो हो आप या बात तो। अरे मैं तो सारी ये बात सही कहा करूँ, पर लोगां समझण में फर्क रह गया है। के बोले जी मंत्री जी, काम बन जा के? अरे बन क्यों नहीं जागा, मंत्री ने अगली योजना में वोट नहीं चाहिए के? बोरा जी, एक बात और बताओ, वो नीरज इब का फसल अपनी दुकान पे गिरण तै नाटै है, उसका के करणा है? अरे तू फसल पकण तो दे, जब फसल अपनी ना हुई तो किसी और की भी ना होण दूं मैं। इसा के करोगे बोरा जी? फसल जल भी जाएगा रे संदीप, अर गेहूं में आग लागणी तो आम बात सै। बोरा जी, किसी की फसल जलाना किमे घणा गलत काम ना हो जाएगा? संदीप, मैं तो अपनी जगह ठीक सूं, इसमें गलत के है? सोच लियो, लोग के सोचेंगे। अरे संदीप, मैं कोई गलत आदमी थोड़े हूँ, बस लोग मन्ने समझ ना पाते, ज्यादा गलत समझ ज्या। ठीक है बोरा जी। स्याणी। हाँ जी, आ गए? हाँ, मैं तो आ गया। तू के करण लाग रही, नू बता। मैं के चुनाव लड़न की तैयारी करूँ थी, बस यो ही घर का काम। अच्छा, नू बता, तेरे धोरै किमे पीसे पड़े हैं के? कितने पैसे? यही 1500। हाँ, पा जाएंगे इतने तो। ल्या फिर, ल्या के दे तो। ले आऊँ। ल्यो जी, ये रुपये थे मेरे पे तो। ठीक सै, चाल जाएगा काम। के जरूरत पड़ गई इन रुपया की? वो ताऊ रामफल मांगे था, उसने जरूरत होगी। हाँ, एक बात और सुणन में आई है, वो बोरा ताऊ रामफल की फसल के रुपये खा गया। हाँ, बोरा का कारोबार ए यो है, उसके धोरे जितना भी पीसा है ना, गरीबां की कमाई का है। लोगां ने तंग करके सेठ बन रहा है वो। फिर कोई भी उसके अत्याचार के खिलाफ आवाज क्यां तै ना उठांदा? गाम में कोई भी इसा माणस कोनी के जिसकी वो बात मानदा हो? अरे, इसा कोई ना है यार, बोरा अपने आप में सब कुछ सै, उसकी ऊपर तक पहुंच सै। अपने एरिया में जितने भी चौकी थाने हैं ना, उसे का सिक्का चालै है। आजकल अच्छे माणस का तो जीणा ही ना रह्या। इस हिसाब तै तो दुनिया में बस गुंडे बदमाश ही रहवेंगे। अरे तू छोड़ दे ना, तन्ने के मतलब सै, तू अपना घर बार संभाल। बेरा है के है जी, जितनी मन्ने पढ़ाई कर राखी है ना, जब उस हिसाब तै सोचूं तो इतना जुल्म बर्दाश्त कोनी हुंदा। पढ़ाई माणस ने अच्छा बुरा, गलत सही और अपने हक की आवाज उठाणा सिखावै है। म्हारे देश में आज भी लोकतंत्र है, नू किस तरह एक फालतू का माणस पूरे गाम में राज कर रहा है? देख, इस फालतू के लफड़े ने छोड़, पूरे गाम में इसा कोई माणस कोनी जो उसके खिलाफ बोल सके। अरे अपनी तो कुछ औकात ए कोनी। उस जिसे माणस तै बैर बांधण खातर घरे ब्योंत भी होणा चाहिए अर पाछे तै पावर, समझी? हाँ जी, सारा खेल पैसे पावर का तो है। इब तू नू कर, अपने घर का काम कर ले, मैं जाऊँ ताऊ रामफल धोरे पीसे देण। ठीक सै, दे आओ। बोरा जी, बोरा जी, बोरा जी। अरे तेरा क्या हो गया खिन्नू? तेरे क्यूकर सांस चढ़ रहे हैं? हद होगी जी जमा ए। अरे किमे बताओ बीघा, के बात होगी? इब काल सारे ठेके हैं जी, मेदू हलदार ले गया गायां अपणे हाथ तै। खिन्नू, कह दे, यो सब झूठ सै। क्यूकर कह दूं जी, या बात तो साची सै। अरे फिर तन्ने उसके मुंह पर पैसे क्यों ना मारे फेंक के? पैसा तो ठेके मिलते हों तो जी, अपणे बराबर में कोई कोनी खड़्या रह। मंत्री ने अपनी पावर तो है ना, उसे तो दुआ दिए। मंत्री, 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 इस मंत्री की इतनी हिम्मत क्यूकर होगी? हड्डी तो हम गेरां इसके आगे, और पूंछ किसे और के आगे जाके हलावै है। बोरा जी, यो मंत्री तो दो मुंहा सांप निकला, पैसे भी खा गया और ठेके मेदू हलदार तै दुआ दिए। यो सब टेम टेम का फर्क सै संदीप। जब ताईं यो मंत्री ना बण्या था ना, इसने कोई ना बूझ्या करता, और जब तै यो मंत्री बण्या है ना, इसने तो तेवर और मालिक दोनों बदल दिए। यो सारा खेल पावर का है बोरा जी। आजकल उस माणस की बूझ हो है, के तो उसके धोरे पैसा होणा चाहिए, के पावर। पैसा अपणे धोरे तो भतेरा है, बस एक पावर की कमी है। ठीक कह संदीप तू, तू चिंता ना करे, इब का या पावर भी अपनी मुट्ठी में होगी। तू न्यू बता, यो सरपंची का इलेक्शन कब सै? अगले महीने है सरपंची के इलेक्शन तो। तो इब का गाम के भावी सरपंच आपां हां। बोरा जी, जम्मा ए मौज हो जाएगी। अरे भतेरी बर बणा लिए दूसरे सरपंच, इब का आपां भी बण ल्यां। हाँ बोरा जी, यो बढ़िया फैसला लिया आपने। चलो फिर करो तैयारी। माँ। हाँ बेटी। अपणी या भैंस कद ब्यावैगी? बेटी, ले लेगी 15-20 दिन तो, घणे दिन तो ना लेवे। माँ, फेर आपां इसने बेचां कोनी, दूध की जरूरत सै, इसने तो राख ए ल्यांगे। देख लियो, थम ज्यूकर करो, न्यू कर लियो, बाकी जनक ने पूछ लिए। पैसे की जरूरत ना हो ना माँ, तो ना बेचे वे भी, बेरा हमने। बेटी, सारा लेणा देणा जनक ए करे है, उसने बेरा किसका के लेणा है, के देणा है। छोटे से का बाबू मर गया था, 11-12 साल का था, सारी जिम्मेदारी आ पड़ी, ज्यां करके ज्यादा घणा पढ़ण लिखण भी ना पाया। कोई बात ना माँ, पुराणी बातां ने याद करके के बणै है? एक कुछ ना बणता बेटी, जनक ने लेके जो म्हारे सपने थे ना, सारे टूट गए। सोची थी पढ़ा लिखा के बाहर भेजां किते शहर में, तन्ने देख लिया होगा इस गाम का माहौल बेटी, पर जनक की किस्मत में किमे और ही लिखी थी, ये सारी जिंदगी माटी गेल्यां माटी ए रहवेगा। माँ, जो भी हो बढ़िया खातर ए हो है, अर इसके पाछे भी के बेरा राम जी का कोई मकसद हो। एक के मकसद होता बेटी, जनक की जिंदगी खराब करके राम जी ने के मिलेगा? माँ, माड़ा मन ना करे तू, अपणे धोरे घणे पैसे ना तो के हो गया, भूखे तो कोनी मरते, अर अपणे धोरे जितना भी है तीनुआं खातर बहुत सै। बस हराम के दिए दिन सै, कट जांगे कदे घाम और कदे छाम। हाँ माँ, घणी चिंता ना करे तू, चल घरां चालेंगे। चिंता करे हो भी के सै। खिन्नू, चा में स्वाद नहीं आया भाई। मोल के दूध की तो इसी चा बनेगी जी। हाँ, कहवै तो ठीक सै तू। घर आले ने भी कई बार शिकायत कर ली इस दूध की, अक यो दूध ठीक ना देके जाता। इसकी खबर लेणी पड़ेगी संदीप। बोरा जी, आदत तो मजबूर है वो, मिलावट करनी ना छोड़े। मैं तो न्यू कहूँ, एक भैंस ले ही आओ ना। अपने धोरे के पैसे की कमी है? कम से कम दूध तो घर ढंग का हो जाएगा। अरे पैसे की तो कमी कोन्या। इब तेरा के एक भैंस लेके आया था 1 लाख तै ऊपर की, 2 महीने तो ठीक दूध दिया अर फेर मार गी लात। अर तन्ने तो बेरा ए है, अड़ै चाचा में कितना दूध लाग ज्या है, दिन में 50 माणस आवै हैं, अर फेर 3-4 किलो तो घर में भी लाग ज्या है। फिर बोहरा जी, जब घर में ही इतना दूध लाग ज्या है, तो एक भैंस ले ही ल्यो। अर इब तो सरपंची में भी खड़े हो रहे हो, 50 की जगह 100 माणस आवेंगे, इतना चा पाणी का दूध तो चाहिए ही चाहिए। और डेयरी में भी कमी हो रही है भैंस की। ठीक सै, तो फिर यो काम मैं तेरे जिम्मे छोड़ूं हूँ। देख कोई बढ़िया ही भैंस, जो गाम में मिल जाए तो गाम में ठीक, ना आस पड़ोस में देख के यो काम कर। ठीक सै बोहरा जी, आज मारूंगा चक्कर गाम में। हाँ। श्याणा, बरोटी तो मैं काट आई हूँ, आते टाइम ले आइयो। ठीक सै। आ जाओ ना, बैठ जाओ, थोड़ी देर आराम कर लियो। आऊं। अरे जमींदार नै कड़ै आराम सै बावली। काम तो जी सारी उम्र इन्हें करणा है, थोड़ा अपणी गात कानी भी देख ल्यो। अरे स्याणी, गात कानी देखूं, घर कानी देखूं, आपां नै तो कमा के खा ए सरेगा। अपणे धोरे बोहरा के ज्यूं बेशुमार पैसा कोनी। मैं कमाण तै कोनी नाटती, पर थोड़ा बहुत अपणा खुद का भी ख्याल रख्या करो। ठीक सै, रख ल्यूंगा। अरे एक बात और। हाँ बोल। अपणे पै किसे की घणी सी देनदारी तो ना है? क्यां तै, कोई टूम ठीकरी घड़वाणी है के? ना ना। तो फिर के बात सै? मैं तो ज्यां तै पूछूं थी, 10-15 दिन में अपणी भैंस ब्या जाओगी, उसनै बेचोगे के राखोगे? मन्नै तो इब इस बारे में कुछ ना सोच्या है, बाकी तू बता। मैं तो न्यू सोचूं थी, भैंस नै बेचां कोनी, घी दूध घर का हो ज्यागा। कोई बात ना, राख ल्यांगे। और इतणे का तो मैं घी दूध बेच ए दूंगी। ठीक सै, वा थोड़ी बहुत देनदारी है, वो अगली फसल पे दे देंगे अगले की। ठीक सै, फिर तो बढ़िया बात सै। यो जनक हर का घेर है। जनक तै पूछूं, किसे भैंस के बारे में बता दे तो। अरे जनक, के करे है भाई? बोहरा का चमचा अड़ै क्यूकर? अरे भाई आजा, बस कुछ ना, बस यार पूछ करया है। चलो बढ़िया है। और घर परिवार में सब बढ़िया? हाँ भाई, सब मौज में है। अरे यार, कोई भैंस ही बता दे। बोहरा जी नै एक भैंस चाहिए थी, ताजा ब्याएड़ी हो और बढ़िया दूध हो। भाई, इब्बे तो मेरी नजर में कोई भैंस ना है, जब बेरा लग गया तो जरूर बताऊंगा। या भैंस भी तो ब्यावण ताळ है। हाँ, पर भाई मैं बेचता कोनी या तो। कै दिन में ब्याओगी या? भाई, या तो 5-7 दिन और लेवेगी। अरे तो बेच ले ना, बढ़िया सौदा करवा दूंगा। पर मन्नै तो बेचणी कोन्या भाई। देख ले, वा तेरी मर्जी है भाई, भैंस बढ़िया है, बढ़िया पैसे मिल जाएंगे तन्नै। ना भाई, तेरी भाभी बेचण भी नाटै है। अर एक बात और है, अपणे घर का धीणा की रीस थोड़ी होवै है। वा तेरी मर्जी है, बाकी तू न्यू सोच, तन्नै पैसा की घणी जरूरत सै घी दूध की, अर लुगाई का घणा कह्या ना मान्या करें। ना भाई, मन्नै ना बेचणी, समझ गया? जा इब, करण दे काम। अरे खिन्नू, या गाल भी पक्की ना हुई सै। जै इब का आपां सरपंच बन गए तो? आप सरपंच बनते यो ए काम करवाओगे, गली पक्की करवाओगे? अरे तू समझ्या कोन्या, जो काम आज तक किसे सरपंच नै ना करवाया, वो आपां क्यों करवावां? वाह बोहरा जी, आपका तो अंदाज ही अलग है। मैं सरपंच अपणे खातर बणूं हूँ, गाम खातर ना। गाम में तो 100 समस्या है, मैं किस किस समस्या का समाधान करूँगा? सब तै पहले अपणा पेट भरणा जरूरी हो सै। जब अपणा भर ज्यागा, जब किसे और के बारे में सोचांगे। बोहरा जी, यो पेटा तो भरण में ना आवै। बस तो, ना भरै तो गाम का नंबर कड़ै आवै था। बोहरा जी, आप अड़ै घूमण लाग रहे हो, मैं घरां टोहूं था। अरे के आफत आण पड़ी बे? आफत और आप पे कौन ल्या सकै है? बता तो फिर के बात सै? मन्नै एक भैंस देखी है, 3-4 दिन में ब्याण आली है, और गात की भी सुथरी है, लोयटी भी बढ़िया बणा रही है। तन्नै भी आवण में पूरी रात ए कर दी। के करूं बोहरा जी, वो मान्या ना कई देर तक, तो फिर गाम में निकल गया, उड़ै दारू दूरू थोड़ी सप्लाई करनी पड़ी। ठीक सै, ठीक सै, बता फिर किसकै है? जनक हर कै। अच्छा, बनवारी के छोरे की बात करे है के तू? हाँ बोहरा जी। पिछले साल वो क्यों पैसे उधार भी लेके गया था, के हिसाब किताब सै उसका? वो हिसाब तो क्लियर हो लिया बोहरा जी। चलो कोई ना, उसकी भैंस ब्याण दे, खरीद ल्यांगे। पर बोहरा जी, वो तो बेचण तै नाटै है, मैं कर आया बात। हमनै कोई इस गाम में जान देण तै नाट ज्या, तो हम उसकी जान काढ ल्यां। या तो फिर भी भैंस की बात सै। बोहरा जी, मुश्किल है, वो भैंस बेचै कोन्या, घर में उसकी लुगाई की चालै है और उसकी लुगाई पढ़ी लिखी ज्यादा आ रही है। अरे वा पढ़ी हुई सै तो के हो गया, हम भी कढ़े हुए सां। अर असल जिंदगी में कढ़्या होया पढ़े लिखे पै भारी पड़्या करै। देख लियो बोहरा जी बात करके, जै मान ज्या तो। अच्छा, तन्नै मेरा नाम लिया था के उस आगे? ना। बस तो फिर, जब तन्नै मेरा नाम ए नहीं लिया, तो उसनै के बेरा या भैंस किस धोरै जाएगी अर इसकी कितनी कीमत लागेगी। तो न्यू कर, पता करिए। अर ब्याए पाछै न्यू देखिए, उसके नीचे दूध धार कितना है। जब बढ़िया दूध आली होगी, तो भैंस अपनी, 5-4 हजार ऊपर दे दें, के फर्क पड़ै है। ठीक है बोहरा जी, ध्यान रखूंगा मैं। चलो फिर इब एक बार फिरने पर और चक्कर मार के आवांगे। इब का सरपंच बनते ही फिरने पर जितना कब्जा है वो सारा छुटवाना है। यो तो बढ़िया काम हो जाएगा बोहरा जी। हाँ, अपणा खातर तो बढ़िया ए बात हो जाएगी या। गाम का कब्जा छुटवा के अर मेरे नाम के प्लाट काट दूंगा। बोहरा जी, सरपंच का पूरा फायदा ठाणा है। अरे जब सरपंच बन गए तो कसर के छोड़नी फिर? फिर तो एक प्लाट म्हारा भी काट दियो जी। अरे काटण तै पहले बांटण लाग गए। चलो इब। मधु। हाँ माँ। ए बेटी, अपणी तो खल भी खत्म हो रही सै। जनक नै कह के नै, अर वा खल की बोरी तो मंगवा ले। ठीक सै माँ, कह दूंगी। न्यू है बेटी, म्हैस तै किमे खल बिंदोला दिया जागा, तो वा चोखा दूध बणा जाएगी। हाँ, या बात तो सही माँ। माँ, रोटी राटी बणा राखी के? हाँ जी बेटा, बणा राखी सै, खा ले। घेर में गए थे के? भैंस तो ठीक सै ना? हाँ, ठीक सै, बाकी 2-4 दिन में ब्या ही जाएगी। जनक, न्यू करिए बेटा, तू खल अर बिंदोले दोनों ले आइए। माँ, पीसे तो कोन्या, उधार में लेणी पड़ेगी। कोई ना बेटा, उधार में लिया। इब मैं जाऊँ सूं घेर में, म्हैस की रुखाली जरूरी सै, कुत्ते कात्यां का डर सै। हाँ माँ, तू जा, अर उड़ै भैंस धोरै घाल लिए खाट। ठीक सै बेटा, मैं जा सूं, खा ले तू रोटी। ठीक सै माँ। आ जाओ, घाल दूँ रोटी आपकी। हाँ चल, घाल दे रोटी। माँ इतने घेर में सै, रोटी खा के मैं खल बिंदोला भी ले आऊंगा। और ले आओ, ल्याणी तो सही। और के, चल। आ जाओ। आजकल कोई डांगरां की सेवा करके राजी कोनी। पहले खूब सेवा करया करते, पर दूध सब नै चाहिए। इब तो एक टेम पाणी प्याण में भी तोड़ी पड़ जाए। हे भगवान, राम जी महाराज, या भैंस सुख शांति तै ब्या जाओ। ना आजकल कोई भरोसा कोनी, डांगरां में सौ बीमारी चाल रही है। गरीब आदमी के यो ही धन सै, एक आधी खोला पड़ जाए। खिन्नू, गाड्डी तो आ रही है ना सारी, कदे रैली तै पहली रैली कढ़वा देवे। अरे किमे रैली ना लिकड़ै, सारी गाड्डी आ रही है। अरे संदीप, अरे आज सरपंची का पर्चा भरण जाणा है, अरे तन्नै भीड़ तो कट्ठी करी ए कोन्या। किसी बात करो बोहरा जी, प्लाट में चाल के देखो, सारे उड़ै इकट्ठे कर राखे हैं। अच्छा रे। हाँ बोहरा जी, सारे एक ए जगह कट्ठे कर लिए ना, आधे घरां आते, आधे उड़ै, फिर अपणी हवा भी कम होती न्यू तो। 20 तो गाड़ी मंगवा राखी बोहरा जी। 20 गाड़ी किमे घणी नहीं होगी हैं? रे इब इलेक्शन का पर्चा भरया भी ना है, अर थम पैसे उड़ावण लाग गए। सारा इलेक्शन तो बाकी पड़्या है इब्बे। देखियो, थम कदे इलेक्शन तै पहले मेरी तली काट द्यो। बोहरा जी, एक बार जोर दिखाणा जरूरी है। एक बार आपां जोर दिखा देंगे, फिर अपणा कोई बराबर में ही ना खड़ा होगा, और बराबर में कोई ना खड़ा होया तो आप जीतते जाते हो अपने आप। अरे बराबर में खड़्या हो के किसे नै मरणा है के? जब न्यू बेरा पाटैगा ना, अक बोहरा इलेक्शन में खड़्या हो रह्या है, तो किसे की हिम्मत कोन्या हो इलेक्शन में उठण की। आजकल बोहरा जी किसे का नहीं बेरा, अपणा घणे जणे हैं, के उनमें तै कोई खड़्या हो ज्या। चल मान ली तेरी बात, जै कोई खड़्या हो भी गया तो वोट के दाण्यां में ल्यावैगा? जीत तो अपणी ही है। सही कही बोहरा जी। हाँ बोहरा जी, जीत तो अपणी ही है। बोहरा जिंदाबाद, बोहरा जिंदाबाद, बोहरा जिंदाबाद। चलो बोहरा जी, एक बार गाम में लोगां नै भीड़ भी दिखाणी सै, फिर पर्चा भरण चालांगे। चलो, चलो, वार क्यों करो हो? चलो जी। काढ गाड़ी। मधु, ए बेटी। हाँ माँ, आ रही। हे, भैंस भी आ गई अपणी। के ल्याई माँ? पाडी ल्याई है। पाडी? चलो माँ, ये तो बहुत बढ़िया काम हो गया, भैंस तले पाडी होगी। ठीक सै, तू चाय बणा दे मेरी जनक की, मैं उड़ै जाके पीऊंगी। इब बणाई माँ। अरे बेटी, एक काम और करना है, सांझ नै आवटी और बणानी है। ठीक सै माँ, बणा दूंगी मैं। अच्छा, न्यू बता, गुड़ तो होगा ना अपणै? हाँ सै माँ, गुड़ तो। देख लिए बेटी, कदे कम पड़ जाए, इब तो और ले आऊंगी भाज के। ना माँ, इतना तो सै, आवटी बण जाएगी। ठीक सै, तो तू चाय बणा दे। ठीक सै, बणाऊं सूं। देख ले। ए, खोलो। जनक। हाँ माँ। ले चा पी ले बेटा। ये म्हैस क्यां तै बिदक रही इतनी? ए माँ, वो बोरा सरपंच ए मोटा है, तो वो डीजे डाजे का काफिला आया था, बजाते हांडे हों आके, वो जुलूस काढ़े हैं। हाँ रे, गाम में और माणस कोनी पाया, वो तो पहले ही गाम का नाक में दम कर रहे है। इब इसने सरपंच बना के अर सारा गाम सिर पर और बिठा लियो। माँ, सरपंची में तो पीसा आला आदमी खड़ा होया करे, अर इसते घणे पीसे अपणे गाम में तो किसे धोरै सैं कोनी। के पीसा? यो राम भी हरामी, माणसां ने सब किमे दे है। पीसां का तो तोड़ा कोनी बोरे धोरै, पर आदमी एक धैला का कोनी वो। छोड़ माँ, जो जीसा सै रह जागा, अपणा के ले है। अरे ठीक सै, तू चा पी ले। तू पी I माँ? ना, मैं तो उरे घलवा ल्याई। न्यू बता, जेर गेर दी के भैंस ने? हाँ, गेर दी जेर तो माँ। ठीक सै, और तो सब ठीक ठाक सै ना? हाँ, सब ठीक सै। चलो ठीक सै तो। हाँ रे संदीप, घेर में दारू दूरू का प्रबंध करया है कि ना? बोहरा जी, समझ लो पूरा बार बना दिया। चार पेटी तो काल धर आया था और आज गाड़ी भर के ले आऊंगा। हाँ, सारे लोगां नै अपणी ओड़ कर ले, इस तै पहली कोई और मैदान में आवे। बोहरा जी, चिंता मत करो, इब्बा तो किसे नै फार्म ना भरया है, इब्बा तो आपां ही खलीफे हाँ। अरे फेर भी ध्यान राखणा जरूरी सै ना। पूरा ध्यान है बोहरा जी, आप चिंता ही ना करो, आपने सरपंच बनण तै कोई नहीं रोक सकता। चल फिर घेर में ही चालां हैं, थोड़ा बहुत टेम लोगां ताईं भी देणा जरूरी सै ना। हाँ, चलो बोहरा जी। और वो खिन्नू कित जा रहा है? वो तो घेर में ही है बोहरा जी। अच्छा, चल तो न्यू कर, भीतर तै मेरे पिस्टल ल्या के दे दे मन्नै। इब ले आया बोहरा जी। ले बोहरा जी। हाँ, ये बण्या ना सरपंच साहब का टोरा। बिल्कुल। चल, काढ गाड़ी। चलो। स्याणी। हाँ। आऊटी बना दी के भैंस खातर? सुनो, मैं आप तै बताणा भूल गई, गुड़ तो खत्म हो रहा है। अच्छा, ठीक सै, तो ले मैं ल्याऊँ गुड़। और किमे लेणा हो तो बता। ना, और तो किमे ना लेके आणा, बस गुड़ ले आइयो। अच्छा, तो ल्याऊँ, फिर भाग के ल्याऊँ। अरे संदीप, इलेक्शन के चक्कर में भैंस आली बात तो दिमाग में ही ना रही। के रहा फिर जनक आली भैंस का? वा तो ब्या ली बोहरा जी। फिर तू आज बतावै सै? अरे इलेक्शन का टेम सै, दिन में 100 लोगां की चाह बणै सै, दूध तो चाहिए ना आपां नै। बोहरा जी, वा भैंस दूध भी अच्छा दे है और उसनै खळ भी धोळे पड़ जा ना, चोखा दूध बण जाएगा उसका। हाँ बोहरा जी, सही कहे खिन्नू। चलो फिर, पहले जनक घर गए चालां हाँ, भैंस आला सौदा कर ल्यावां। चलो बोहरा जी। चलो जी। बुला रहा संदीप उसनै। अरे जनक, सै के घरां? संदीप, तेरा भाई तो घरां कोनी, किमे काम था के? बोहरा जी नै भैंस लेणी है, और बोहरा जी तन्नै बेरा सरपंची में उठ रहा है, और दूध धार की कमी हो रही है। न्यू बताओ, भैंस के कितने पैसे देणे हैं? हम बेचदे कोनी जी अपणी भैंस। अरे बावली, मुंह मांगे कीमत मिलेगी भैंस की, बताओ के मांगो हो? जब बेचणी ए कोनी भैंस तो के बताऊं? भाभी, जनक कड़ै है, न्यू बता दे, हम आप बात कर लेंगे उसतै। दुकान में जा रहा सामान लेने। अरे संदीप है, अरे पिस्तौल पकड़िए ना, कई देर तक गड्ढा थे। देख लियो, आपस में बात कर लियो, भैंस मन्नै पसंद है, तो हम सोच विचार के मन्नै मोल बता दियो बस। के मोल भाव करणा है जब हमनै बेचणी ए कोनी? अरे बड्ड्यां आगै जिद नहीं करया करते, तू इब्बत जाणती कोन्या, ना इस गाम के बारे में अर ना मेरे बारे में। क्यों नहीं जाणती? सब जाणू सूं। मन्नै बेरा सै थम के चीज सो, किस तरह लोगां नै डरा धमका के उनकी कमाई खाए जाओ सो। ए बावली, तन्नै किमे गलत सुण लिया मेरे बारे में? संदीप है, बताइए रे इसनै। मैं कोई बुरा आदमी थोड़े ही सूं, वो तो लोग मन्नै थोड़ा समझ ना पाते, ज्यां तै मन्नै गलत समझ ले हैं। सारे दो नंबर के धंधे करो सो, गरीबां का खून चूस चूस के जमीन जायदाद बना राखी सै। मेहनत का तो थारे घरां 100 रुपये भी ना पावें, अर फिर भी थम नू कहो थारी नजर में कुछ गलत नहीं करते। हाँ ए बहू, तू तो किमे घणा ए जाणे है मेरे बारे में। तन्नै एक बात बता दूं, आज तक इस गाम में मेरे स्यामी इतना कोए कोन्या बोल्या है, जितना तू बोल रही है। लोगां नै डरा धमका सको हो, मन्नै नहीं। अर इब नू करो, जो और नहीं सुणनी ना, तो लिकड़ो आड़े तै। संदीप, चल, इसका हिसाब जल्दी ए करांगे। बोहरा जी, जनक की बहू किमे घणी ए बोलगी। अरे या पढ़ाई लिखाई का घमंड दिखावै सै, घणी पढ़ रही सै ना, गाम के हिसाब किताब नै ना जाणती बे। अरे दो दिन रुक जा संदीप तू, दो दिन पाछे इसनै सारा हिसाब किताब समझा देंगे। चल गाड़ी काढ़। चलो फिर। आ जाओ साहब। स्याणी, ले, ले आया हूँ गुड़। सुनो, वो बोहरा आया था। अच्छा, वो वोटां खातर आया होगा, सरपंची में उठ रहा है। ना, भैंस लेण की कहवै था। अच्छा, फिर तू के बोली? मैं तो साफ नाटगी। ठीक सै, सही करया फिर। अकड़ दिखावै था मेरे आगे, मन्नै तो खरी खरी सुणा दी उसतै। अच्छा, कोई पंगा तो ना हो जाएगा स्याणी? पंगा के हो था इसमें? म्हारे घर आके जै हमनै सुणावैगा तो कौन सुणेगा? अर म्हारी भैंस सै, हम बेचां तो बेचां, ना तो नहीं बेचां। चलो ठीक सै, देखी जाएगी। बाकी माणस तो बेकार है वो। बेकार रहेगा तो रह जाएगा अपने घरां। ये तो मैं चीरूं हूँ, तू नू करे, आवटी बना दे, मैं भैंस दी देणी है। कोई ना, मैं चीर लूंगी ना बाद में, आवटी बनाऊंगी एक बार। कर दे। आग बाल आऊं एक बार चूल्हा पर। संदीप, जनक की बहू की बात मेरे कालजे में लागगी, मैं उसनै भूल नहीं पा रहा। बोहरा जी, छोड़ो इस बात नै, इलेक्शन पर ध्यान दो आप। अरे, ये बात छोड़ण की ना होया करै, तू न्यू कर, भीतर तै जाके पैसे लेके आ, भैंस इब्बे लेके आवांगे, जा। ठीक सै बोहरा जी, जाऊँ। अर खिन्नू, तू आड़ै संभाल लिए, हम जावां। साहब, मैं भी गेली चालूंगा, के आड़ै के डाका पड़ा है, भैंस नै मैं खोल के ले आऊंगा। ठीक सै, तो चल तू भी। ले बोहरा जी। गुस्सा लगा देते। जत्ती था। और बेटा जनक, क्या हाल चाल सै? बढ़िया बोहरा जी, थम बताओ अपनी। बस म्हारा तन्नै बेरा है, बढ़िया रहां हां। जनक, भैंस कितना दूध दे है भाई? भाई साहब, 14-15 लीटर दूध है। बाकी नू इब ताजा ब्याई है, तो खल बिंदोला गेरांगे तो और बढ़ावेगी। अरे जब तो इस भैंस की मुंह मांगी कीमत देण नै तैयार सूं मैं। बोल, लाख में कै रुपये जोड़ने? ये तो अच्छी जबरदस्ती है, जब कह दी मन्नै बेचनी कोन्या भैंस। पर मन्नै तो लेणी सै ना, अर मैं अपणी पाए पाछे भगवान की भी ना सुणता। बोहरा जी। खिन्नू, खोल भैंस नै। संदीप, पकड़ा इस ताईं पैसे। नू ना करो बोहरा जी। ले जनक, पूरे 1.5 लाख सै। पकड़ ले रुपये, नहीं तभी जावेगा। खिन्नू, खोल भैंस नै। ठीक है जी। बोहरा जी, या कोई संदीप, मैं कोई बुरा आदमी थोड़े हूँ, वो तो लोग मन्नै समझ ना पाते, ज्यां करके मन्नै गलत समझ ले हैं। इब बता, 1 लाख रुपये की भैंस सै, अर हमने इसके 1.5 लाख दे दिए, बता इसका के नुकसान होया? चल इब। चलो बोहरा जी। हे भगवान, के जिंदगी है यार, के जीणा है इस गाम में। माणस अपणी मर्जी तै जी भी ना सकता इस गाम में। माँ, माँ ए। क्या हो गया बेटा, न्यू क्यों करे है? बस माँ, पूछै ना। बैठ एक बार, बैठ, मन्नै बता के बात है? क्या हो गया जी, सब ठीक तो है? ये ठीक सै, वो बोहरा अपनी भैंस खोल ले गया। उसकी इतनी हिम्मत? हैं? बेटा, तेरे गेल्या किमे करया तो नहीं उनने? ना माँ। मार पिटाई तो ना करी? मेरे गेल्या कुछ ना करया, मेरे ऊपर पिस्तौल ताण दी अर ये पीसे दे के गया भैंस के, अर भैंस ने ले गया। आज वो मेरी आंख्यां में खटक गया है। ईब तक उसने खेलणी मेलणी माता देखी है, पर ईब उसका पाळा दुर्गा तै पड़्या है। बेटी, तू के करेगी? उसका कोई किमे ना बिगाड़ पावै। तीन पीढ़ी तो मन्नै होगी देखदी ने। जब तक लोग इसका आगे कमजोर बने रहोगे, इसका कोई कुछ ना बिगाड़ पावे। इसका इलाज बांधण खातर पावर में आणा पड़ेगा। आप मन्नै नू बताओ, इलेक्शन में पर्चा भरण की लास्ट डेट कब है? लास्ट डेट तो काल सै, काल पाछे फेर कोई ना भर सके पर्चा। इसकी टक्कर में इलेक्शन में और कौन खड़्या है? बेटी, इसके सामी कौन खड़्या होता? यो तो एकला ही है। ठीक सै तो माँ, कल मैं पर्चा भर के आऊंगी। तू पागल है के? बेटी, ये पागलां आली बात ना करया करे। माँ, किसे ने तो शुरुआत करनी पड़ेगी इनके खिलाफ लड़न की। अर इस गाम का यो डर है तो इस गाम ने सेध रहा है। थम बस मन्ने एक मौका दे के देखो, मैं आप दिखा दूंगी थमने मैं के कर सकूं और के नहीं। बेटी, इलेक्शन लड़ना रपिये आल्यां का काम हो है, इन पंग्यां में पैर फंसाना ठीक ना अपना। स्याणी, आपां इलेक्शन क्यूकर लड़ांगे? अर कौन वोट देगा आपां ने? माँ, यो गाम इस हरामी तै तंग आ रहा है। गाम आल्यां ने बस एक उम्मीद की चिंगारी चाहिए, बाकी आग तो गाम आले अपने आप लगा देंगे। इसके खिलाफ कोई खड़्या तो कोनी, लोग वोट किसने देंगे? अर जब मैं सरपंची में खड़ी होगी तो लोगां ने कम तै कम एक ऑप्शन तो मिल जाएगा कि बेरा मन्ने वोट दे दे। देख ले स्याणी, जै तेरा जी मानै है तो। माँ, मैं थारे खिलाफ जाके कुछ ना करना चाहती, बस थारी हाँ की जरूरत सै मन्ने। ठीक सै बेटी, भर ले तू पर्चा, हम जिसे भी सां तेरे साथ खड़े सां। बोहरा जी, बोहरा जी। अरे, के हो गया? जनक की बहू ने सरपंची का फार्म भर दिया। हाँ? यो क्या कर दिया उसने? खैर, कोई ना, भर देण दे। वोट कौन देगा उसकी? वोट वाट की देखी जागी, उसकी हिम्मत तो देखो। छोड़, शेर कदे कीड़े मकोड़े कानी कोनी देख्या करता। शेर तो शिकार भी हिरण का करया करे। मालिक, दारू का तो ओक सी लगा रखी लोगां ने, स्टॉक भी खत्म होण हो रहा है। न्यू करे, अड़े खेत में देसी का ड्रम कढ़वा दे, इंग्लिश में तो गिल्ला ही बिकवा देंगे ये। ठीक सै बोहरा जी, ये तो यो ही काम करना पड़ेगा। कर दे तगाजे तै। ठीक सै जी। बेटी, तेरे कहणे तै हमने तेरा इलेक्शन का पर्चा तो भरवा दिया, इब तू न्यू बता हमने के करना है? माँ, मैं नू सोच रही हूँ, जै बोहरा यो इलेक्शन नहीं लड़ पावै तो? के मतलब? न्यू क्यूकर हो सकै है? देखो, सब ने बेरा है, बोहरा दो नंबर के धंधे करे है। अर मेरे साथ मेरे कॉलेज में पढ़ण आला एक छोरा है जो पुलिस में लाग रहा है। मैं उससे बात करके देख लूंगी, जे किमे बात बन जाएगी तो। हाँ, ठीक सै, कर ले। हाँ, मैं उससे बात कर लूंगी, पर आप मन्ने इसकी कमजोरी टोह के बताओ, यो कड़ै के के गड़बड़ी कर रहा है। हाँ, ठीक सै, गाम में जाके इसका बेरा पाड़ूंगा, इसने किसके गैल के के करया है। बेटी, एक बात का तो मन्ने भी बेरा है, तू पढ़ाई में तो इसतै घणी ऊपर है, इसमें तो हरा देगी तू उसने। कितना पढ़ रहा है यो बोहरा, बेरा पाड़ो ना आप। घणा तो ना पढ़ रहा वो, बस 8-10 पढ़ रहा होगा। ठीक सै तो इब आप एक काम करो, गाम में गेड़ा मार आओ और इसकी कमजोरी बेरा लाग जाए, इसा काम करो। ठीक सै तो मैं इब्बे जाऊँ। अर माँ, आप नू करो, अपने काके ताऊआं की लुगाइयां ने कट्ठे कर ल्यो, वोट मांगण चालांगे। ठीक सै बेटी, मैं भी जा आऊँ, बता आऊँ म्हारी बहू ने इलेक्शन में पर्चा भर राख्या सै। बोहरा जी, बोहरा जी। अरे के बिजली पड़गी, कदे खिन्नू भाज आवै है, कदे तू भाज आवै है, के हो गया? बोहरा जी, अपनी दारू पी के गांव के 15-20 आदमी बीमार पड़ गए, सारे अस्पताल में भर्ती हैं। और जनक की बहू ने पुलिस में रिपोर्ट दे दी। अच्छा, या जनक की बहू के करके मानेगी? तू न्यू कर, मेरी पिस्टल ल्या, आज उसका काम तमाम कर द्यूँ। ना ना बोहरा जी, इलेक्शन का टेम है यो, या गलती मत ना करियो। अरे तो फिर न्यू हाथ पै हाथ धर के क्यूकर बैठूं? मैं तो न्यू कहूँ, जो जो बीमार है ना, उनके घर कां तै रुपया दे के अपनी साइड कर लो उनने। चल तो फिर बता कौन कौन सैं बीमार। आ जाओ। हाँ बेटी, उस पुलिस आले तै होई के तेरी बात, के कह था वो? हाँ माँ, होगी। अच्छी बात या है, उसकी ड्यूटी इसे थाने में आ रही है, वो अपनी मदद जरूर कर देगा। अच्छा। आप नू बताओ, उसके कुछ और कर्म कांड बेरा लागे के? अरे उसके कर्म कांड का तो सारे गांव ने बेरा है। हाँ, पर एक बात और बेरा लागी उसकी। के? वो बोहरा 8वीं फेल सै। अच्छा, पर इलेक्शन लड़न खातर तो कम तै कम 10वीं पास होना चाहिए। ए बेटी, वो फर्जी कागज बनवा रहा होगा। बस तो माँ, फिर इसकी भी इंक्वायरी होगी, बढ़िया ढाल फंसेगा इब तो वो। हाँ, इब तो एक केस और बनेगा। हाँ बेटी, जै यो फंस गया तो इलेक्शन भी ना लड़न पावै ना। हाँ माँ। चलो जी, आप मेरे गैल चल लो, थाने में उसकी फर्जी मार्कशीट की और कंप्लेन करके आवांगे। हाँ चाल, जब उखळ में सिर दे लिया, तो मूसल तै के डरना। हाँ बेटा, जाओ राम का नाम लेके, और मैं भी पड़ोस में सारी लुगाइयां नै वोटां की कह के आऊँ सूं। आ जाओ। अरे संदीप। हाँ बोहरा जी। तन्ने के लागे है, इब के इलेक्शन जीत जाएंगे के आपां? बोहरा जी, चिंता ही क्यों कर रहे हो, एक तरफा जीत सै आपकी। फिर तो ठीक। बोहरा जी, अपनी दारू पी के ना तीन आदमी मर गए और पुलिस आपने कोन्या पकड़ सके है। अरे यो निकम्मा ना, जब भी आवैगा बुरी ए खबर ले आवैगा। बंद रख्या कर इस जबान नै। बोहरा जी, सही कहे हो, मेरी मानो ना तो थोड़े दिन खातर अंडरग्राउंड हो जाओ। और फिर इलेक्शन? इलेक्शन की चिंता क्यों कर रहे हो, हम संभाल लेंगे अपने आप। हाँ, हाँ बोहरा जी, हम संभाल लेंगे जी। संदीप, न्यू कर, पिस्टल ल्या दे और गाड़ी की चाबी ल्या दे, मैं लिकड़ ल्यूँ अड़े तै। ल्याऊँ बोहरा जी। अर तू मेरे पाछे तै संभाल लिए सारे सौदे नै। हाँ जी, संभाल लूंगा जी। कदे गड़बड़ कर दे के मैं। ना जी, कोई गड़बड़ कोनी हो जी। लो बोहरा जी, या चाबी और या पिस्टल। एक बात बताऊं संदीप, मैं इतना बुरा आदमी ना हूँ, पर लोग मन्ने समझ ना पाते, इस कारण मन्ने गलत समझ ज्या हैं। हाँ, बुराई का तो भोरा भी ना है तेरे में, तू तो देवता है देवता। मालिक, भाग लो पुलिस। ये तो कुत्ते मेरे स्यामी भाज गए, मेरे पाछे तै कड़े पूरे पाड़े थे। इंस्पेक्टर साहब, आओ, आओ। और क्या मैं चाह पाणी? इस गरीब खाने में आके आपकी के सेवा पाणी करूँ, बताओ। बहुत सेवा पाणी कर ली तन्ने बोहरा, इब सेवा पाणी करण का मौका हमने दे तू। के मतलब इंस्पेक्टर साहब? मतलब यो है बोहरा, खुद नै सरेंडर कर दे और थाने में चाल। साहब, मेरा जुर्म तो बताओ, न्यू क्यूकर थाने में ले जाओगे? बोहरा, तेरे जुल्म देख देख कै साल हो गए मन्ने। एक बार तू अपने भीतरले में झांक के देख, तेरे सवालों के जवाब खुद मिल जाएंगे तन्ने। बोहरा जी, तेरे काले कारनामा का चिट्ठा पुलिस का हाथ लाग लिया, इब तू नहीं बच पावेगा। अर तू आठवीं फेल होकै चुनाव लड़न लाग रहा है, इब तेरा नामांकन भी रद्द होगा। तीन आदमी तेरी जहरीली दारू पी के मर गए और 10 अस्पताल में भर्ती हैं, और भी काफी रिपोर्ट आ रही है तेरे खिलाफ। पाछे हट लो सारे, गोली चला दूंगा मैं। बोहरा, फेर गलती कर रहा है तू। इंस्पेक्टर साहब, इस धोरै लाइसेंस भी कोनी इस पिस्टल का। अरे कुछ फर्क ना पड़ता, इतने कांड कर रखे हैं, एक और सही, मेरा पीछा ना करियो, पाछे हट लो। बस इतना ही जोर था, भाग ले, केड़ै जाएगा भाग के? खड़े हो। हाँ, इब आया तू सही हाथां में। इब सारी उम्र जेल की हवा खाइए, इब तू सरपंच भी नहीं बन पाओगा। क्यों? तेरे पे केस ही इतने हैं, सारी उम्र तेरी जमानत भी नहीं हो पाओगी। ले जाओ साहब इसने, इस गांव के दिन अच्छे आ जाएंगे। सारा गांव का नाक में दम कर रख्या इसने। लो साहब, या बंदूक और ले जाओ इसकी। चाल, तेरी बोहरागिरी तो जेल में निकलेगी। मधु, तेरी वजह ते इब गाम सुख की सांस ले पाओगा। सुख की सांस भी लेगा और गाम का विकास भी होगा। इब बोहरा का पर्चा रद्द और आपां गाम के नए सरपंच। वाह बेटी, तन्ने तो कमाल कर दिया। तेरे जैसी पढ़ी लिखी बहू सबकै आणी चाहिए। माँ, इब तो तू सरपंच की सासू होगी। और क्या बेटा। चलो माँ, इब आपां नै सभा में भी चालना है। चलो। हाँ, चलो। थम डूब के क्यों ना मरे, जब थारे होते होड़ थारा मालिक जेल में चला गया और तम कुछ करण जोगे ना होए। और वो खिन्नू, उसका तो कोई अता पता कोनी, कित भाज गया। बोलता क्यों नहीं बे? बोल। मालकिन, कान छोड़ोगे जब बद किम बोलूंगा। क्यों? तू कान्ना गैला बोल्या करे? न, मेरे कहने का मतलब है, दर्द हो रहा है बहुत। दर्द ने के तेरे पेट में बालक सै? तन्ने अपना दर्द तो दिख गया, मेरे दर्द ने तो समझो। मैं एक हफ्ता अपने पीहर के गई, तमने तो सारा राजपाट उजड़वा दिया। मालकिन, के करते इब हम? यो सारा बीज उस जनक की बहू का बोएड़ा है। ना वा बोहरा जी के खिलाफ रिपोर्ट करती, ना यो काम होता। जिन लोगां की औकात म्हारे सामने सर उठाण की नहीं थी ना, आज वो गांव के सरपंच बने बैठे हैं। के करां मालकिन, टेम ने पलटी मार दी, सारा सौदा ही अपने खिलाफ हो गया। अपनी दारू पी के कई माणस मर गए, और ऊपर तै बोहरा जी 10वीं भी पास कोनी, और रही पई कसर उस जनक ने पूरी कर दी। उसने पुलिस तै नू बता दी, बोहरा जी पिस्टल ले रहे हैं और वा भी बिना लाइसेंस की। या पलटी टाइम ने नहीं, हरामखोरो तमने मारी है। थारे बस की कुछ कोन्या। इब मैं करूंगी जो कुछ भी करूंगी। इब के करोगे मालकिन? क्यूकर भी करके सब तै पहले थारे मालिक की जमानत कराणी पड़ेगी। और जब वो जेल तै बाहर आओगा ना, जब खेल देखण में मजा आओगा। पर मालकिन, हमने तो महंगा तै महंगा वकील करया है, और उस तै नू भी कह दी, अक पैसा की चिंता ना करियो, बस क्यूकर भी करके बोहरा जी की जमानत करवा दो। पीसे वकील तै नहीं, जज तै खुआओ, और फिर देखिए तू, थारा मालिक आड़े बैठ के हुक्का पीता पाओगा। ठीक है मालकिन, यो काम और करके देख लें। जा, निकल फटाफट। ठीक है। बेटी मधु, मन्ने तो विश्वास ए ना हो रहा कि इस गांव की सरपंची अपने घर आ गई। मन्ने तो ऐसा लगे जणो इब भी मैं सपना ही देखूं। माँ, ये सपना कोनी, जीती जागती हकीकत है या। भगवान ने अपने ती मौका दिया है इस गांव की सेवा करण का और खुद नै इन हालातां तै लिकड़न का। स्याणी, इस पद का गलत फायदा नहीं ठाणा है। जितना हो सके लोगां का उतना भला करना है आपां ने। हाँ, मैं सरपंच किसे लोभ लालच में ना बनी, अर जब मैं भी सरपंची का गलत फायदा उठाऊंगी तो उस बोहरे में अर मेरे में के फर्क रह जाएगा? बेटी, नू है, म्हारी अर इस घर की इज्जत इब तेरे हाथ में है। इब तू इज्जत के चार चांद लगाओगी अक माटी में मिलाओगी, वो तेरे ऊपर सै लाडो। माँ, नू तो मधु कोई गलत काम ना करे, इतना तो मन्ने मधु पे विश्वास है, या अपनी इज्जत के चार चांद लगाओगी। बेटी, इब तेरे पे दोहरी जिम्मेदारी सै, इस घर की भी अर गाम की भी। माँ, थम चिंता ना करो, मैं दोनों जिम्मेदारियां ने बहुत अच्छी ढाल निभाऊंगी। राम राम सरपंचनी। जी, आप कौन? मैं गुंजन, गुंजन नाम मेरा। और इस गांव का बहुत ही शरीफ और इज्जतदार आदमी, जो आज तेरे कारण जेल में है। मैं उसे शरीफ आदमी की घरआली सूं। ओह, तेरी धोबा राम राम। बताओ, मेरी किमें मदद चाहिए तो? मदद की जरूरत तो बेसहारा लोगां नै होया करै, और हम तो वो हाँ जो इस गांव नै कई पीढ़ियां तै सहारा दे रहे हैं। लोग कै तो गलतफहमी थी ये, लुगाई भी गलतफहमी में जी रही है। थोड़े दिन डट जा, गलतफहमी तो लिकड़ेगी, और वो तो टाइम बताओगा किसकी लिकड़ेगी। स्याणे, मैं कोई बुरा आदमी थोड़े हूँ। वो तो लोग मन्ने समझ ना पाते, ज्यांतै बुरा समझ ज्या हैं। लोगां कै तो खाज हो रही है, और इस जनक की बहू कै किमे घणी हो रही है, पर इब कै मैं सीन में आ गई हूँ, इसकी सारी खाज मेट दूंगी। या चार अक्षर के पढ़ ली, अपना आप नै तोप समझण लाग गई। लेकिन वा या बात भूल रही है अक इस गाम की तोप हम थे और हम रवांगे। पर बोहरा जी, इब तो वा सरपंच भी बन गई और पावरफुल होगी, हम उसका के बिगाड़ लेंगे? वा सरपंच 5 साल खातर बनी है संदीप, और म्हारी चौधर दादा लाई है। जब भगवान ने ठीक ठाक रख्या ना, तो उसने 5 साल काटण कौन देगा? अर मेरा नाम बोहरा है, जब मेरा चक्कर चालेगा ना, तो उसने एक एक दिन काटना भारी पड़ जाएगा। बोहरा जी, फिर इब आपां क्यूकर के करांगे? कुछ तो दिमाग लगाया होगा आपने। तू मत ना हिलाइए हाथ पैर। उस दिन मन्ने पुलिस पकड़ के ले गई थी, उस दिन तो तेरे पाँव बहुत तेज भाजे थे। अर दिमाग भी मैं लगाऊं। तू पैसे किस बात के लेवे है? सिर्फ मेरी साइड में खड़े होने के, बस? बोहरा जी, इसे इसे मामला में मेरा दिमाग घाट ही काम करया करे। दिमाग मैं आप लगा लूंगा, बस ज्यूकर मैं कहूँ ना, तू न्यू ही करे जा। फिर मैं उसने आप दिखा दूंगा, सरपंची क्यूकर करी जा है। रहण दे तेरे दिमाग ने, इब कै सारा दिमाग मैं लगाऊंगी। तेरा लगाया होड़ दिमाग तन्ने फंसवा देगा कितै ना कितै। और लुगाई का दिमाग एक लुगाई ही पढ़ सके है। हाँ, ठीक कहवै है मालकिन। अर आप तो पढ़ भी ज्यादा रहे हो बोहरा जी तै तो। इबके सारे कांड सोच समझ के करने पड़ेंगे, क्योंकि जनक की बहू धोरै दिमाग भी है और पावर भी, समझे? समझ गया स्याणे, मेरी गुंजन राणी। इब के युद्ध में मेरे रथ की घोड़ां की लगाम तेरे हाथ में है। अरे जनक। हाँ माँ। बेटा, मन्नै न्यू सुणी सै, वो बोहरा जेल में तै बाहर आ गया। मन्नै तो बेरा ना माँ। भाई, लुगाइयां का मुंह तै सुणू हूँ मैं तो। आ लिया होगा माँ, पीसा अर पहुँच सै उसके धोरै। हाँ बेटा, इब के वो निचला बैठ ज्यागा? न्यू कहा करें, चोर चोरी करनी छोड़ दे, पर हेरा फेरी ना छोड़े। हमने के लेणा माँ, जिसी वो करेगा, उसी भुगतेगा। बेटा, तू भी जमा भोळा रह गया। वो आपां नै पकड़वाया था, अर इब वो अपणा कुछ ना कुछ नुकसान पहुंचाण की जरूर सोचेगा। अच्छा है माँ, तू नू कहवै थी के? पर वो जमानत पै बाहर आया होगा, अर इब्बे तो केस चालेगा, सजा भी होगी उसनै। हाँ बेटा, जमानत पै बाहर आया सै, ऊंके कोर्ट छोड़ै सै, कांड के थोड़े कर राखे उसनै। हाँ माँ, ठीक सै, मैं मधु नै कह द्यूँगा, उस नीच माणस का ध्यान रखेगी अर सोच समझ के चाल आगै। हाँ बेटा, आपणे या बात मधु के कान्यां में जरूर घाल दिए। ठीक सै माँ। संदीप। हाँ भाभी। उस नीच माणस का साथ छोड़ दिया कि ना? वो तो भाभी मैंने उस्से दिन छोड़ दिया था जब पुलिस पकड़ के लेगी थी उसने। पर तेरा आणा जाणा तो इब भी है उनके घर में। वो तो भाभी मेरे पैसे रह रहे हैं उसमें, वे भी तो लेणे हैं। अर पावरफुल माणस सै बोहरा, उसकी नजरां में एकदम बुरा क्यूकर बण जाऊं? पूरे गाम समाज की नजरां में बुरा बण सकै है, पर उस घटिया आदमी की नजरां में नहीं। भाभी, तू मेरी मजबूरी नहीं समझ सकती। मन्नै ही बेरा है मैं के करण लाग रहा हूँ अर मन्नै के करणा चाहिए। पर तन्नै एक तेरे भले की बात बताऊं, गलत आदमी का साथ कदे भी ठीक ना होंदा। तू भी कदे न कदे उसके चक्करां में फंस जागा। अर इब आगे जो भी करै ना, अपणे घर परिवार नै देख के अर अपणे बाळकां नै देख के करिए। ठीक है भाभी। स्याणे, इब के देख सरसम के गेहूं की फसल कितनी तगड़ी थी आपणे, पर इस खेती में दम कोन्या रह रह्या। जब आप जेळ में थे ना, तो मोटे मोटे ओळे पड़े थे और वो ही फसल में नुकसान कर गए। हाँ, नुकसान तो चोखा कर राख्या है, अर मन्नै खबरां में भी सुणी थी उड़ै था जब। फिर अपणा के नुकसान है, हम तो किते और तै पूरा कर ल्यांगे, किते का नुकसान किते और तै काढ ल्यांगे। वो तो काढ ल्यांगे, पर मन्नै इब न्यू और सोचणी है, जनक हर की जिंदगी में क्यूकर ओळे गेरे जां। हाँ, अगर नुकसान करणा है ना, तो ओळे तो गेरणे पड़ेंगे। स्याणा, मेरे दिमाग में एक बात आई। वा के? सरपंच गाम के विकास खातर कोई भी काम करेगा, तो उसमें मेंबरां की भी पूछ होया करै। क्यों, बिना मेंबरां के साइन तो कोई काम होवे ही कोनी। हाँ, बिल्कुल होवेंगे। मेंबरां की पूछ होया ए करै, बिना मेंबरां की सहमति का तो सरपंच कुछ भी ना कर सकता। तो मेरी बात आई समझ में, के करणा है? हाँ, आपां नै मेंबर अपणे साइड करणे हैं। हाँ, तेरे दिमाग की पकड़ तो कसूती है। इब कोई मजबूत सा मेंबर ढूंढ, जिसके कहे में सारे मेंबर चालें। हाँ, उसनै फिर अपणी साइड कर ल्यां। हाँ, एकदम सही पकड़े। यो कोई मुश्किल काम ना है मेरे खातर। मैं तो मंत्री संत्रियां नै अपणी साइड में कर ल्यूं, या तो फिर भी मेंबरां की बात सै। ठीक सै, फिर बेरा काढ़ कौण कौण मेंबर बण्या है, अर इनमें तै अपणा मोहरा कौण बणेगा? यो काम तो हो जाएगा, इसकी चिंता छोड़ दे तू। ठीक है, चल ट्यूबवेल कानी, उड़ै बैठे हैं थोड़ी देर। हाँ, जा बात करेंगे। चल। मधु, ए बेटी। हाँ माँ। हाय, तन्नै एक बात का बेरा लग गया? कौन सी बात का माँ? ए वो घटिया, नीच, हरामखोर, वो बोहरा, वो जेल तै बाहर आ लिया सै? इब तक तो ना बेरा था माँ, पर इब तन्ने बता दिया, बेरा लाग लिया। इब चाहे वो जेल तै बाहर रहो अर चाहे जेल के भीतर, अपनी सेहत पर कोई फर्क ना पड़ता। बेटी, तू जाणदी कोनी कितना नीच आदमी सै वो। किमे न किमे तीन पांच करे बिना रहवे कोनी वो। माँ, वो कितना नीच है, या बात मायने ना रखती। हम अपनी जगह सही हैं या गलत, या बात मायने रखे है। फिर भी बेटी, तन्ने बहुत सोच समझ के काम करना है। तू इस बात का ध्यान राखिए, वो पाछे तै कोई घटिया चाल ना चाल दे। माँ, अपनी जाण में तो मैं चौकस होकर काम करूंगी, बाकी टेम पर छोड़ दे, जो होगा देखी जागी। भाई जनक, इब काल बढ़िया काम हो गया भाई, सरपंची बढ़िया जगह आई है इब की बार तो। भाई, या तो गाम राम की मेहरबानी है, ना तो हमने सपने में भी ना सोची थी सरपंची म्हारे घरां आवेगी। भाई, यो सारो काम भाभी की वजह तै होया है। भाभी अगर पढ़ी लिखी समझदार नहीं होती तो के यो काम हो पातो? पढ़े लिखे तो और भी हैं भाई गाम में, पर किसी ने सही गलत की लड़ाई ना लड़ी। मधु ने लड़ी तो गाम राम ने साथ दिया। अर इतने सालां में बोहरा ने पहली बार जेल का मुंह देख्या। इब न्यू है भाई, बढ़िया काम करना है गाम में, अर मन्ने उम्मीद भी है अक भाभी इस काम ने बढ़िया ढाळ करेगी। हाँ भाई, या बात तो सही। गाम खातर सोच्या मधु ने, जब जाके यो इतना बड़ा कदम ठाया है ना। आज तै पहले वो डिफाल्टर के खिलाफ है, क्यां की हिम्मत थी खड़्या होण की? भाई, हम जितना भी मेंबर हाँ, सब सरपंच के साथ हाँ। तम खुल के गाम का विकास खातर काम करो भाई। भाई, बहुत बहुत धन्यवाद। थारे सारे मेंबरां का साथ रहा तो फिर के मुश्किल है? बिल्कुल भाई, हम सारा मेंबर अपने अपने वार्ड की समस्या की लिस्ट बना के भाभी ते दे देंगे, और जैसे जैसे ग्रांट आवेगी उस हिसाब से काम हो जाएगा गाम का। हाँ भाई, हमने तो सारा गाम बराबर, ज्यूकर थारी सहमति होगी, न्यू ही सारे काम होते जाएंगे। चल ठीक सै भाई, मैं भी रोटी काट ल्यूँ हूँ, घर ने जाऊँगा फिर। और आज तो वैसे भी सरपंच गैल मीटिंग है सारा मेंबरां की। हाँ भाई, ठीक सै, और 4 बजे सारे मेंबरां ने लेके आ जाइए टाइम पे। ठीक है भाई। राम राम बोहरा जी। अरे राम राम तो तेरी ठीक सै, तेरे ताईं जिस काम की कही थी, करया वो काम? कर दिया बोहरा जी। राज सिंह का छोरा है आदेश, वो सब तै मेन मेंबर है, सारे उसके कहे में चालें हैं। हाँ तो फिर करा उसकी गेल्यां मीटिंग। ठीक है, आज दोपहर में चालांगे फिर उसके घरां। हम क्यों चालांगे? फायदा उसका करांगे ना, तो उसने बुला अड़ै। ठीक है, तो आज शाम ने बुला ल्याऊंगा फिर। ना, शाम ने नहीं, शाम ने कोई देख लेगा, उसने तो दोपहर में बुला। दोपहर में सारा गाम आराम करेगा, सुत्या पावेगा, कौन देखेगा, जब बात बनेगी। ठीक सै बोहरा जी। जा तो, जाके कह दे उसने। जाऊँ हूँ। ये दिखाऊंगा सरपंच ने ना झटके। बेटी, आज सब तै बढ़िया ढाळ बात करनी है। जितने लोगां तै बना के चालेंगे, उतना ही सही रहेगा। सारा गाम राम राजी रखना पड़ेगा। माँ, मेरी कोशिश तो या ही रहेगी कि सबकी सुनी जावे, पर कुछ लोगां पर भी है, उनके के विचार हैं, कौन के चाहवे है। स्याणे, आदेश की सब मेंबर मान्ने हैं, अर मेरी उसकी गेल्यां बात हुई थी, अर वो अपनी गेल्यां है, सब मान्ने उसकी। जै कोई खिलाफ भी जागा, तो वो अपने आप मना लेगा। मेरी उस गेल्यां बात हुई थी खेत में। हाँ, बाकी गाम में जो दो बड़ी समस्या है ना, एक गंदे पानी की निकासी, एक पीण के पानी की, मेरा फोकस इन दोनों समस्या के निवारण पर रहेगा। हाँ बेटी, ये दोनों काम बन गए तो गाम अपना कानी आपे हो लेगा। वो पाछला सरपंच था, उसने लोग कह कह के थक लिए, उसने किसी की एक भी ना सुनी। 5 साल में उसने कौन सा काम कर दिया? अपने बगड़ की एक दो वाल बनवा दी, तीन चार लाइट लगवा दी, वे भी अपने घर आ गए। पाछली योजना में के थोड़े ग्रांट आए थे, पर खा गया सारे पीसे ने। दो तो प्लाट ले गया शहर में। इस बात का तो गाम में लोगां ने बेरा ही बहुत कम सै। कोई बात ना माँ, जब हिसाब किताब होगा, सब क्यां का होगा, उसके कार्यकाल का भी रिकॉर्ड कढ़वा लेंगे। न्यू है बेटी, घणी किसे के लिए खैड़ भी ना लाइए। या सरपंची सिर्फ 5 साल की सै, फिर हमने इस्से गांव में रहना सै, इन्हें लोगां में रहना सै। माँ, हमने किसे गैल बैर थोड़ी काढ़ना है, जो गाम खातर सही है वो करना है, और जै कोई खोट में पावेगा, कानून उसने अपने आप देख लेगा, हमने के लेना देना है। हाँ, और उस बोहरे का भी ध्यान रखिए, कदे वो कोई नई चालबाजी काढ़ ल्यावे। चालबाजी तो के काढ़े था, अगर गाम के काम में टांग अड़ावेगा तो पुलिस और कोर्ट अपने आप देख लेगी उसने। ठीक सै बेटी, इब घर का काम निपटा ले, सारा काम करके फ्री हो जा, 4 बजे से तो माणस आणे शुरू हो जाएंगे। ठीक है माँ। राम राम मेंबर साहब। अरे राम राम भाई, राम राम। और के कर रहा है? क्या, मैं ना इब खेत में तै आया था, डांगरां की सानी मिलाई है। अच्छा, और किसी चाल रही मेमरी? अरे किसी चाल रही है, इब तो शुरू हुई। आज शाम ने मीटिंग है सरपंच साहब गैल, शाम ने सारा मेंबर बुला रखा है। अच्छा, कहवै तो सही है भाई। बाकी एक बार बोरा बुलावै था तन्नै। बोरा क्यों बुलावै था? रे कोई डरण आली बात कोनी, तेरे ही फायदे की बात सै। मीटिंग में जाण तै पहली आ जाइए एक बार। ठीक सै भाई, बोरा बुलावै तो आ जाऊंगा। उसके आगे किसकी हिम्मत सै नाटण की? इस बात का जिक्र ना करिए किसे आगे, या बात अपने दोनों के बीच में है। ठीक सै भाई। अच्छा, राम राम। ठीक है भाई। इब तक आया नहीं के मेंबर वो? कौन बुलाया था? अरे आ जाएगा, तू क्यों चिंता कर रही है? संदीप भेज राख्या मन्नै बुलावण खातर। अच्छा, फिर इस बात का जरूर ख्यास राखिए, कदे वा आपां नै धोखा दे के ना सरपंचनी कानी हो जा। अपणा ताईं धोखा दे के किसे ने सम्मत मोल लेणी है के? या बात तो मैं लिख के दे सकूँ हूँ, अपणा ताईं धोखा नहीं देगा। फिर ठीक सै, अगर इतने विश्वास का आदमी है तो। हाँ, ले, यो आ गया संदीप लेके इसने। जा, चा बणा ल्या तू। चा पाणी की तो मेंबर रह रहे हैं आजकल, सांझ नै ठंडी चा का इंतजाम कर दिए। ठीक सै तो। ले बोरा जी, आ गया आदेश। हाँ भाई आदेश, बैठ। और घर परिवार सब राजी खुशी? हाँ, सब राजी हैं बोरा जी। तो इब का तो गाम नै मेंबर बणा दिया। हाँ, बस दया है आप जिसे लोगां की। अरे मेरी दया इब होई कड़ै है, मेरी तो इब होवेगी। क्यों संदीप? हाँ बोरा जी। बताओ बोरा जी, फिर मैं के सेवा कर सकूँ हूँ आपकी? देख आदेश, तन्नै सारी बातां बेरा है, अक गाम में के कुछ हो रहा है अर किस तरियां मेरे हाथां सरपंची गई। हाँ बोरा जी, सारी बातां बेरा है। मन्नै न्यू सुण्या है सारे मेंबरां का प्रधान तू ए सै, अर वे न्यू चाले हैं ज्यूकर तू कहवै है। बस बोरा जी, मान ले हैं वे मेरी, और प्रधान तो के था मैं। अच्छा, तो न्यू बता, चाय लेवैगा, कोल्ड ड्रिंक लेवैगा, अक वा मंगवा द्यूं? ना ना बोरा जी, इब तो दिन है, शाम नै देखां। देख भाई आदेश, तन्नै मेरा एक काम करणा पड़ेगा, अर मन्नै पूरा भरोसा है तू मेरा साथ देवेगा। बताओ बोरा जी। काम तो मैं बताऊंगी तन्नै, तन्नै तो बेरा ही है, जनक की बहू गैल म्हारी नूंह खिंच रही है। हाँ, तो तन्नै उसके खिलाफ चालणा है, उसके सरपंची के काम में किमे न किमे अड़चन डालणी है। वो क्यूकर? वो तो हम तन्नै टाइम टाइम पे बताते रहांगे। म्हारी तो आज सबकी सरपंच गैल मीटिंग है। फेर तो तू बिल्कुल सही टेम पर आया है। वा ज्यूकर कहवै ना, तन्नै उसका उल्टा करणा है। जब वा गाळ पक्की करवाण की कहवै ना, तन्नै पाणी की निकासी की कहणी है। जब वा पीण के पाणी की समस्या का समाधान करै, तन्नै बिजली का मुद्दा ठा देणा है। अर जब वा जोहड़ खुदाण की बात करै, तो स्टेडियम की बात ठा दिए। समझ गया? हाँ, समझ तो गया मैं, पर गाम आळा मन्नै थारी गेल्या देखेगा तो वे मन्नै भी गलत समझेंगे। यार आदेश, मैं कोई बुरा आदमी थोड़े हूँ, वे तो लोग मन्नै समझ ना पाते, ज्यांतै बुरा समझ ले हैं। अर हाँ, मेंबरी की तनख्वाह तन्नै सरकार देवेगी, अर म्हारे काम की हम। अर तू चिंता ना करिए, तेरी चौगरदे तै मौज करवा द्यूंगा, दारू की ओड़ तै भी अर पीसे की ओड़ तै भी। क्यों संदीप? हाँ बोरा जी। संदीप तन्नै रोज एक बोतल घरां ए दे ज्यागा। ठीक सै? ठीक है बोरा जी। और बता। बोरा जी, इलेक्शन आली तो ना कर दियो। अरे तू चिंता ना करे, बढ़िया आली इंग्लिश की बोतल मिल्या करेगी, जुणसी मैं पिया करूँ वाए। ठीक है। इब तो मीटिंग में जा, अर मीटिंग में जो बात हो ना, वो मोटी मोटी हमने बता दिया करिए। ठीक सै तो जा इब, अर तेरा माल पाणी घरां ए पहुंचा द्यूंगा सांझे। जा भाई संदीप, छोड़ आ। ठीक है बोरा जी। यो काम कर तो देगा, कदे सरपंचनी आके सारी बोए पावे। अरे इस पै अपणे नाम की मोहर लाग गी इब, इब यो कित्ते कोन जा अपणे हाथ परा। आगे बेटा? हाँ माँ, आगे। किसी रही मीटिंग? माँ, आज तो सभा ही करी है और उन तै उनके विचार पूछे हैं और सारे मेंबरां तै उनके एरिया की जितनी भी दिक्कत है उनकी लिस्ट बनाने की कही है। अच्छा, उस बोरा का कोई माणस तो ना था पंचायत में? ना माँ, इसा तो कोई ना लाग्या मन्नै। माँ, इब्बे के बेरा लाग्गै है लोगां का, असली रंग तो आग्गै आवेंगे, जब ग्रांट आओगी, जब गाम का काम बनेगा। देखी जागी जो बनेगी। इब गाम की जिम्मेवारी ली है, निभाणी तो पड़ेगी। इब चाहे कोई साथ द्यो, चाहे मत द्यो। ठीक सै बेटी, मन्नै चून ओसण राख्या सै, रोटी बणा ले, सारे इकट्ठे बैठ के रोटी खावांगे। इब बणाई माँ। जा। चल माँ। के कुछ बात होई काल आली मीटिंग में? बस के में ना बोरा जी, न्यू कही थी सब नै मिलजुल के गाम के विकास का काम करणा है अर किसे नै अपणा स्वार्थ नहीं देखणा। ये प्रवचन ना बतावै, जो काम की बात हुई वा बता। काम की बात तो या हुई थी कि बोले अपणा एरिया की जो भी समस्या है ना, उनकी लिस्ट बणा लियो सब। अच्छा। फिर तू के करेगा? लिस्ट तो मन्नै ही बणाणी पड़ेगी बोरा जी। लिस्ट बणा ले, पर खेल इसा खेलिए कि गाम का कोई काम ना बणे अर लास्ट में सारी बात सरपंचनी के ऊपर आ जा। ठीक है जी, न्यू ही करूँगा। तू एक मिनट रुक, मैं यो आया। देख ले आदेश, बोरा जी तन्नै कितने मान्नै हैं, अर आज तै तू बोरा जी के खास आदमी है, तो जिस तरह ये तेरा ध्यान राखैं ना, न्यूए तू राखिए। ले। अरे बोरा जी, के जरूरत थी इसकी? अरे आज तू या पी के देख, तेरे खातर स्पेशल धर राखी थी मन्नै। अच्छा। और तू मेरा इतना काम आण लाग रह्या, मेरा भी तो कम फर्ज बनता होगा। आदेश, इब तू न्यू सोच ले, आज तै तेरी तनख्वाह चालू होगी है, बस इब तू काम मन लगा करिए। ठीक है बोरा जी, इब लिकड़ूं हूँ मैं, सांझ होती आवै है। हाँ, हाँ, कर इसका मुहूर्त है। श्याणा, इब अपणा पलड़ा भारी हो गया है। तू चिंता ना करे, यो पलड़ा झुकता ए जागा। आदेश, एक काम हो सकै है, इस जोहड़ के साइड में जे एक जोहड़ और खुद जा, फिर सारे गाम का गंदा पाणी उसमें काढ़्या जावै। ना, के जरूरत सै दूसरा जोहड़ खोदण की, खामखा पैसे खराब होवेंगे। सारे मोहल्ला का पाणी उन मोहल्ला के जोहड़ां में जाण तो लाग रह्या है, जुकर चाल रह्या है, चालण द्यो। आदेश, जुकर चाल रह्या है, जे न्यूए चालणा था, फिर म्हारा सरपंच बणे का के फायदा? इसतै बढ़िया तो बोरा ए सरपंच बण जांदा, वो ही ठीक था। आदेश, गाम में कुछ अच्छा नया काम करण की सोचो। जै यो गंदा पाणी जोहड़ के पाणी में मिलेगा, तो जोहड़ का पाणी खराब नहीं हो जाएगा? डांगर के पीवेंगे? फेर यो पाणी डांगरां के पीण के लायक भी ना बचेगा। अर जै डांगर यो पाणी पीवेंगे, तो 70 ढाल की बीमारी आवेंगी। जै मेरी नहीं ए माननी, तो कर लियो अपणे मन की। आदेश, सही और विकास की बात करेगा, तो तेरी बात भी मानी जागी। मैं तो तन्नै समझदार माणस मान्या करदी, पर तेरी सोच गाम का विकास करण आली ना है। आदेश भाई, तू बात नै समझ, यो गाम खातर अच्छा ही हो जाएगा। जब सारा गंदा पाणी एक जगह इकट्ठा होगा, तो गाम में गंदगी होण तै बचाव होगा। या जगह जगह गंदगी फैल रही है, इससे छुटकारा मिल जाएगा। गाम में जो भी काम होगा ना, वो गाम राम की सहमति तै होगा अर इन मेंबरां की सहमति तै होगा। थारे लोग लुगाई की मर्जी ना चालै अड़ै। ओहो महाराज जी, बहुत दिन बाद दर्शन दिए, के बात? जेल जाण का घणा बड़ा सदमा लाग गया था लाग्गै। सदमे तो सरपंचनी तन्नै देखे ना है, यो तो वक्त थोड़ा और सै ना। सदमे किसनै कह्या करैं, वो तो मैं दिखा देता तन्नै। हमनै तेरे जिसे माणसां मुंह ना लागणा। अड़ै माथा खराब ना करे, जाके अपणा काम करे अर हमनै अपणा काम करण दे। यो गाम मेरा भी सै, अर इस गाम में के सही अर के गलत होण लाग रह्या है, यो जाणन का पूरा हक सै मन्नै। अर रही बात मुंह लागण की, अरे जनक, मैं कोई बुरा आदमी थोड़े हूँ, वो तो लोग मन्नै समझ ना पाते, ज्यांतै बुरा समझ ज्यां हैं। जो जिसा होगा ना, उसा ही समझ्या जागा। अर चेले चपाटे राखणे नहीं छोड़े तन्नै। यो दम भी किसे किसे माणस में होया करे सरपंचनी। कोई तो सरपंच होते हुए भी एक भी माणस ना राख पावै, अर कोई सदा तै सरपंच नै अपणे पायां में राखदा आया है। क्यों रे? दो नंबर के पैसे पै तो कोई भी ऐश कर सकै है। 100 रुपये मेहनत और इज्जत के कमा के देख, फेर बात करिए। आदेश, आज सारे मेंबरां के साइन करवा ले कागजां पे, परसों तै जोहड़ की खुदाई का काम शुरू हो जाएगा। न्यू क्यूकर चालू हो जाएगा काम? इस साइड म्हारा घर सै, अर तू के चाहवै है, गाम का सारा गंदा पाणी म्हारे कानी काढ देगी। मच्छर, माखी, सौ बीमारी फैले है गंदे पाणी में। इस साइड में गंदे पाणी का जोड़ हम ना खोदण द्यां। एक तलाक या ए बात सै। क्यों, तन्ने के दिक्कत सै? कोई तेरे घर का आगे खुदे है जोड़? जोड़ तो गाम की फिरनी पे खुदेगा। मन्ने कह दिया ना, एक तलाक जोड़ अड़ै ना खुदे। जोड़ तो खुदेगा। जै तू इसी सरपंचनी है ना, तो जोड़ खोद के दिखा दिए। चल रे संदीप, देखिए ना इसी सरपंचनी। मेरे हिसाब से तो जोड़ खोदण आला प्रोग्राम कैंसिल कर देणा चाहिए, नहीं तो गाम भड़क जाएगा। कुछ ना आदेश, नए काम ने देख के लोग एक बार न्यू ए करया करें। तू सारे कागज ले जाइए और सबके साइन करवा लिए। ठीक सै, चल। ले बोहरा जी, मैं तो सीधा कागज लेके आप कने आया हूँ। सारे मेंबरां ने भड़का दे और कोशिश कर ज्यादा से ज्यादा मेंबर साइन ना करें। और ध्यान राखिए कि तन्ने सरपंचनी का भी प्यारा बनकर रहना है। लोगां ने इस तरह बहका कर राखिए कि तेरे ऊपर बात ना आवे और काम भी बन जा। ठीक सै, काम हो जाएगा। जा फिर, अर जै कोई सा ना माने ना, तो मन्ने आके बता दिए, एक आध दिन तो मैं आप सेट कर दूंगा। और कोई सा घूंट लेके सेट होता हो, तो गाड़ी में पेटी धरी है, जा ले जा। ठीक सै, पेटी में तो मैं आधा गाम ने सेट कर दूं। चल तो फिर ले जावां, आजा। ताई राम राम। राम राम भाई, राम राम। और ताई तगड़ी है? हाँ, इब तक तो तकड़ी ए सूं भाई। अच्छा, भाभी कित सै, घर नै है, किते बाहर जा रही है? हाँ भाई, घर नै ए सै, बुलाऊं सूं। ए मधु, ए बेटी मधु, बाहर नै आइए, आदेश आ रहा सै। आ गया आदेश? हाँ, आ गया। हो गया काम? काम तो ना होया भाभी, चार ए मेंबरां ने साइन करे, बाकी 12 तो नाट गए। क्यों, क्यों नाट गए? के हो गया भाई बाकी मेंबरां के? उनके के दिक्कत सै? ए ताई, सब न्यू चाहवैं हैं कि अपनी साइड का काम हो। कोई ना, या फाइल तू मन्ने दे। सतबीर, काला, दलबीर, राजू। अर आदेश, तेरे साइन कित हैं? भाभी, मेरा साइन तै के फर्क पड़े है? मेरा साइन मिला के तो पांच साइन तो हुए हैं। और अगर मेरा एकला के साइन करया तै काम होता हो तो ले मैं मेरे साइन इब कर दूं। पर न्यू है कि मैं और मेंबरां की नजरां भी क्यों खराब हूँ? ठीक आदेश, तू जा। बेटी, इब के होगा? माँ, इब होगा महासंग्राम। उन्हें सरपंच बने कई महीने हो गए और इब ताई कुछ काम ए शुरू ना करया है। न्यू क्यूकर शुरू हो जाएगा काम? हम जो बैठे हैं उसके रास्ते में रोड़ा बन के। तन्ने ना बेरा, जनक की बहू बहुत चालू चिड़िया सै और नू काबू में कोन्या आवे। जनक फिर भी सादा भोळा सै, उसने ले लपेटे में और फिर देखिए तू, वो अपने आप सीधी हो जाएगी। स्याणे, तू कई बार घणी काम की बात कर ज्या है अर सही कहवै है तू। उसतै तो आसान जनक ए फंसाणा है। जब तक कहूँ, आपां नै तो सिर्फ इस बात का मतलब है, वो क्यूकर ना क्यूकर तंग होते रहें। हाँ, पंजे लागण ना देणे हैं उनके। उननै बेरा तो लागे, रामफल के भाई थे। सरपंची कोई खाला जी का खाड़ा थोड़ी ना है, इननै इतने तंग कर द्यांगे, के तो वो अपने आप सरपंची दे देगी या गाम उन तै ले लेगा। हाँ तो इननै भी तो बेरा लागे, अक म्हारे तै पंगा लेण का के अंजाम हो है। अरे जनक भाई, के कर रहे हो है? अरे बस भाई, लाग रहे हैं नळाव के। अच्छा, मन्ने कह्यो भाई यार, एक कुहाड़ी देवे ना, एक रूख को डालो काटणो है। चल भाई, बोर पे धरी, हुत्ता दे दूंगा। अच्छा, दे दे, दे। ले भाई। भाई, मन्ने थोड़ो सो टेम लागो, 1-2 घंटा पाछे दे जाऊं। कोई ना, दे जिए भाई। ठीक है भाई। यो काम आज हो जाणा चाहिए। दिन लिकड़न तै पहले गाड़ी दूर चली जाणी चाहिए। ठीक सै। ये पेशी कद की है कोर्ट की? परसों की। के बात है? बस नुए पूछूं थी। एक बात बताऊं तन्नै? बताओ। मेरे दिमाग में एक आइडिया आया है, जिस तै जनक फंसाया जा सके है। फिर वो के है, बता। कोई सुन लेगा उरे ना। चलो देखो, अगर कामयाब हो जाओ तो। अरे कामयाब होवाएंगे, इसा प्लान कर दिया सै, बचण का कोई चांस है कोन्या। जनक, ले भाई तेरी कुहाड़ी। ले भाई। तेरा बहुत बहुत धन्यवाद हो भाई। अरे के धन्यवाद है, मन्नै कौन सा तीर मार दिया भाई इसमें? माणस का माणस ए काम आया करे। ना भाई, फेर भी लोग बाग आपकी चीज नै नाट जाया करें। भाई, नीत नीत की बात होया करे इसमें तो, चीज होए एड़ी दिया भी करें। हाँ, या बात तो सही है भाई। चल ठीक सै भाई, मैं तो गाम कानी जाऊँ, चल के? अरे ना भाई, इब तो मेरा थोड़ा काम रह रहा है, वो करके फिर आऊँगा। चल ठीक सै भाई, कर ले तू। ठीक सै भाई। बोहरा जी, बताया नहीं आपने, कित जावां हां आपां? अरे एक बढ़िया काम खातर जावां हां आपां, तू चालेगा जब तो बताऊंगा। अरे आदेश, डट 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 गाड़ी में। आदेश। हाँ बोहरा जी। बैठ बैठ, गाड़ी में बैठ। ना ना बोहरा जी, किसे ने देख लिया ना तो बदनामी हो जाएगी। यो शुभ काम आप पे कर आओ और मेरा नाम नहीं आणा चाहिए। चल ठीक सै भाई, तेरा जी नहीं मानता तो। संदीप, चल भाई। बोहरा जी, बताओ तो, कित जावां हां आपां? थाने। थाने क्यों? आज किस खातर बुलाए हो थाने में आप? अरे हम कोन्या बुलाए, हम सरपंच के खिलाफ एक एफआईआर दर्ज करवाण जावां। इसा के कर दिया सरपंचनी ने? सरपंचनी, सरपंचनी पंचायती पेड़ बेच के खागी। अच्छा? हाँ। मधु, बेटी उदास क्यों बैठी, के बात सै? माँ, या सरपंची जितनी आसान दिखे है, उतनी आसान है कोनी। वा बात तो सही बेटी। ये मेंबर अर गाम के लोग काम ए नहीं बणन दे रहे। गंदे पाणी की निकासी की सोची, जोहड़ खोदण में राजी कोनी। दो गली पक्की कराण की सोची, गली पक्की नहीं होण दे रहे। बेटी, जब लोग काम ए नहीं करण देंगे, तो क्यूकर चालेगी या सरपंची? पुलिस का सहारा लेणा पड़ेगा माँ। बेटी, क्यों गाम गेल्या बैर बांधे सै? माँ, आधा गाम तो ऊँ भी खिलाफ हो रहा है, अर गाम के काम करण में चाहे पूरा गाम खिलाफ हो जाइयो, मन्नै कोई परवाह कोनी। अर काल मैं गाम में पुलिस बुलाऊंगी, फेर देखूंगी किस तरह काम ना होण देंगे। ठीक सै बेटी, जो तन्नै ठीक लागे, जो कर ले। माँ, या पुलिस क्यूकर आई है? बेटा, मधु ने फोन करया था कल, मधु ने बुलाई है। राम राम जी। राम राम जी। सरपंच मैडम है के घरां? हाँ, घरां है, बैठो। बैठण का टाइम कोनी, बुलाओ एक बार। राम राम इंस्पेक्टर साहब, सही टाइम पै आ गए आप। बस इब काम करके फ्री होई थी मैं। और गाम के कुछ लोग इंस्पेक्टर साहब गाम के काम नहीं होण दे रहे। आप खड़े रहोगे तो काम हो जाएगा। मैडम, आप गलत समझ रही हो, मैं आपका बुलाण पर ना आया। तो? आपके खिलाफ एफआईआर दर्ज हुई है। इंस्पेक्टर साहब, के बात कर रहे हो? किसी एफआईआर साहब? एफआईआर या हो रही है कि आपने पंचायती पेड़ काट के बेच दिए बिना किसी कारण। ना बेटा, इसा तो कुछ ना, किसी ने झूठी रिपोर्ट दर्ज करवाई है। ताई, पेड़ तो कटे हैं, इब वे किसने काटे हैं, या कोर्ट आप पता कर लेगी। फोटो आ रहे हैं म्हारे धोरे। पर म्हारी नॉलेज में तो ऐसा कुछ ना है। कित तै कै पेड़ कटे हैं? चलो, गाड़ी में बैठो, जड़े पेड़ कटे हैं ना, उड़े ही चलांगे। चलो जी, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। चलो। आ जाओ स्याणी। आओ इंस्पेक्टर साहब, आओ। अर मुजरिम नै भी गेल्यां ले रह्या हो। पेड़ तो घणे बहुत कट रहे हैं, अपनी आंख्यां देख ल्यो। अर पाछली बड़ नै और कटे पड़े हैं, आप देखोगे तो आपका सिर चकरा जाएगा। देख ल्यो सरपंच मैडम, आपके स्यामी हैं इब तो ये। पेड़ तो कट रहे इंस्पेक्टर साहब, पर मन्ने ना काटे ये, और ना मन्ने इस बारे में किमे बेरा। हाँ सरपंच साहिबा, ये पेड़ तो मन्ने भी आज देखे हैं कटेड़े, पर न्यू ना बेरा इनने काट कुण गया। इंस्पेक्टर साहब, या किसे की साजिश सै हमने फंसाण की, हमने ना करया यो गलत काम। इंस्पेक्टर साहब, जगह का आच्छी ढाला मुआयना कर ल्यो, के बेरा कोई सबूत ए मिल जा। सही कहो हो। इंस्पेक्टर साहब, या कुहाड़ी तो मिली है साहब, किमे काम की है क्या? हाँ, या तो घणे काम की है। पिछाणो, गाम में किसकी कुहाड़ी है या? या तो जनक की कुल्हाड़ी सै साहब, उरे के करे है या? देख्या इंस्पेक्टर साहब, इसका मतलब मिल गया चोर। जनक, तू तो शकल ते शरीफ दिखे है, सरपंच बनते दिखा दिया अपना असली रूप। स्याणा, या कुल्हाड़ी आड़े कुकर आई? या तो मन्ने भी ना बेरा। भाई जनक, तू पेड़ काट के कुहाड़ी आड़े भूल गया। बकरे की माँ आखिर कब तक खैर मनावेगी? जब तन्ने एकले ने इतने पेड़ काटे सैं, तो भाई कमाल की ये बात सै। यो इसका अकेले का काम कोनी, रात ने अपनी गेला और माणसां ने भी लाया होगा। जनक, चाल इब थाने में, इब तो तेरे खिलाफ सबूत भी मिल गया। इंस्पेक्टर साहब, मन्ने कुछ ना करया, कोई हमने फंसाणा चाहवे है। इंस्पेक्टर साहब, जनक बहुत सादा भोला है, हमने कुछ भी गलत ना करया आज तक। गलत सही का फैसला कोर्ट करेगी सरपंच मैडम। चाल। हाँ, हाँ। लेके जाओ इन्हें इंस्पेक्टर साहब, इनकी तो आदत है गिड़गिड़ावण की। या करेगी गाम का विकास। न्यू ना बेरा इस पर गाम के विकास करण में घणे रोड़े पड़े हैं, वे भी हटाणे सैं। आया मजा? माँ, मेरे दबंग होण का खामियाजा उनने भुगतना पड़या है। के हो गया बेटी यो सब? के सोची थी अर के हो गया? यो सब उस बोरा का करे होड़ा है। पुलिस में एफआईआर उसने दर्ज कराई, तो पेड़ भी उसे ने काटे होंगे। बेटी, मैंने तो पहले भी कहा था, वो घटिया आदमी सै, किमे न किमे तीन पाँच करे बिना रह कोनी। देख ले, आखिर ना अपनी औकात दिखाई दी उसने। माँ, उसने यो सही ना करया। उसने मेरी ईमानदारी और मेरा दबंगपणा ललकारया है। उसने मेरे शरीफ भोले से पति पे या चाल चाली है, पर उसने छोड़ूं तो मैं भी कोन्या। बेटी, ए बेटी, के जा तू? मधु। ले भाई आदेश, चीयर्स। अरे तू भी एक आध पैग ले ले यार संदीप आज तो। बोरा जी, मैं के पिया करूं? अरे फिर आज ले ले, आज तो अपना खातर बड़ा खुशी का मौका है यार। हैं? पियो बोरा जी आप। आदेश, तन्ने हमारा बहुत साथ दिया। अगर तू हमारा साथ नहीं देता तो जनक के फंसता? के करूं पापी, पेट का सवाल था, करना पड़या। यो आदेश भी इनकी साइड है, जनक के फंसण में इसका भी हाथ है। पर मेरे एक बात समझ ना आई, जनक की कुहाड़ी उड़े क्यूकर पाई? बता आदेश इसने। एक दिन मन जनक पे खेत में कुहाड़ी मांगी थी, तो वापस देने खातर मैं गयो, तो मन देख ली थी उसने कुहाड़ी कित रखी है। फिर हमने तीन रात 10 माणस लगा के पेड़ कटवाए और गाड़ी भर के भेज दिया आरे पे। आज पुलिस आगी, वो तो हमने बेरा ए था। फिर के था, आदेश ठा के उस कुल्हाड़ी ने रात ने उड़े गेर आया और पुलिस आई जब उसके आगे जनक का नाम ले दिया। अच्छा, तो सारा षड्यंत्र यो था। इब देखूंगी न कौन बचावेगा। बोरा जी बड़ा खतरनाक हो आप तो। अरे आदेश। हाँ बोरा जी। मौका पड़या है। थारी सरपंचणी तो जनक के जेल जाण के गम में सै, एक गाड़ी और कटवाई दूं के? मर्जी है थारी बोहरा जी, इब चाहे किम्मे करो। जब मेरा मौका लागे ना, तो किसे दिन जोहड़ की मछली काढ़ के बेच दूं। तो नाटै कौण है बोहरा जी, यो काम तो कर ही द्यो। इंस्पेक्टर साहब, आप आड़ै? अरे यो अपराधी जनक, इसनै जमानत मिलगी के? इसनै तो जमानत मिलगी, पर तू इब इसा फंसेगा, तेरी जमानत भी कोनी होगी। हाँ सरपंच मैडम, बड़ा दो नंबरी आदमी है यो, इसनै ले जाओ और जेल में बंद करवा द्यो और छोड़ियो ना। अरे आदेश, तू पुलिस नै देख के पाळा बदलै है? के है यो? तू दूध का धोया कोनी, तू भी जनक नै फंसाण की साजिश में इसके गेले था। थम दोनों ही जेल में सड़ोगे। सरपंचणी, तू किमे घणी नहीं बोल रही है? मन्नै के करया है इब? तू मन्नै साजिश करके गलत मुकदमे में फंसाणा चाहवै था। अरे म्हारे धोरै सबूत भी हैं, ये पेड़ तन्नै ही कटवाए थे। के सबूत सै थारे धोरै? थारी बात करते की वीडियो बणा रखी म्हारी बहू नै। इब थारे पे 420 का केस चलेगा और अवैध तरीके तै पंचायती पेड़ काटण का भी। हाँ बोहरा जी, इब तो आप इंस्पेक्टर साहब, मेरे पति का कोई कसूर कोन्या। या मधु अपणे सरपंच पद का गलत फायदा ठाकै हमनै फंसाणा चाहवै है। मैडम, सारे सबूत थारे खिलाफ हैं। इब तो थमनै थाणे जाणा ही पड़ेगा। शुक्र है आप अड़ै आगी, ना गाड़ी घर कानी मोड़नी पड़े। सच कितने ढूंगे क्यों ना हो, एक दिन तैर के सबके स्यामी आए जाया करै। इब थारा झूठ साच सबनै बेरा लाग लिया। यो बोहरा खुद तो मरया ही, अर गेले इस लालची मेंबर नै भी ले मरया। चलो, न्यू करो, गाड़ी में बैठो, चलो। देख्या माँ, भगवान का न्याय तो है। बेटी, जब तो वो भगवान है। इब इसकी जमानत भी ना होवै, जेल में सड़ेगा यो। इब गाम के विकास में रोड़ा बणन आळा कोई ना रह्या। जो थोड़े बहुत खिलाफ थे, वे इनका हाल देख के आप लाइन पै आ जाएंगे। हाँ बेटी, इब न्यू करो, अपणा घरां चालो, अर तू अपणा गाम के विकास पे ध्यान दे, जम के काम करिए। और के, चलो।